देखा पूरा गांव भर के खेत जोतवा गई। हाँ तारे बाकी बहु त का कहल चाहत हो? सुना। हाँ बोलो। इंजन हाई पावर वाला टाइट एक्सीलेटर बा। इंजन हाई पावर वाला टाइट एक्सीलेटर बा। इंजन हाई पावर वाला टाइट एक्सीलेटर बा। सुना। बोलो। इंजन हाई पावर वाला टाइट एक्सीलेटर बा। जोतवाला ये मैडम नया नया कल्टीवेटर बा। अच्छा जोतवा के देखा एक नंबर के फसल होई। और देखा बाकावा मत हमार बात सुनो। सुनावा। भुइया भइल बापा थरुआ बही कुछ दिन जियारा तरसेदा। भुइया भइल बापा थरुआ बही कुछ दिन जियारा तरसेदा। भुइया भइल बापा थरुआ बही कुछ दिन जियारा तरसेदा। भुइया भइल बापा थरुआ बही कुछ दिन जियारा तरसेदा। जोतवाई बे बाबू एक दो लहरा पनिया बरसेदा। का सुनियो? ताजा ताजा धार बया वही 7 इंच गहराई हो। 7 इंच गहराई गोरिया 7 इंच गहराई हो। 7 इंच गहराई गोरिया 7 इंच गहराई हो। बिना रुके घंटा भर में हम जो तब 4 हराई हो। ताजा ताजा धार बया वही 7 इंच गहराई हो। बिना रुके घंटा भर में हम जो तब 4 हराई हो। ट्राई करके देख ल मैडम कहबू सबसे बेटर बा। ट्राई करके देख ल मैडम कहबू सबसे बेटर बा। ट्राई करके देख ल मैडम कहबू सबसे बेटर बा। ट्राई करके देख ल मैडम कहबू सबसे बेटर बा। जोतवाला ए मैडम नया नया कल्टीवेटर बा। देखा ढेर बढ़ बढ़ के बोला मत, हम कुल जाना तानी ठीक है। का जाना तू हो? तू पैसा के नाते कहत बा कि आज हम जोतवाई तो कल पैसा मांगे आ जाइबो। अरे हम उधारो बाढ़ी जोत देबो। ओहो सुनो। अच्छा सुनावा। ऊपर से लागला ऐसे जैसे आवत झावरबा। सही समय आवेदा देखब के हमें कितना पावर बा। ऊपर से लागेला ऐसे जैसे आवत झावर बा। सही समय आवेदा देखब के हमें कितना पावर बा। सबर करा तू तबले मनवा सोच सोच के हंसेदा। सबर करा तू तबले मनवा सोच सोच के हंसेदा। जोतवाई बे बाबू एक दो लहरा पनिया बरसेदा। जोतवाला ए मैडम नया नया कल्टीवेटर बा। जोतवाई बे बाबू एक दो लहरा पनिया बरसेदा। जोतवाला ए मैडम नया नया कल्टीवेटर बा। जोतवाई बे बाबू एक दो लहरा
पनिया बरसेदा। अरे सबर रखा सबर।